बन ठन के मैं हवं। आज कृष्णा जन्माष्टमी हरे अउ कृष्णा जन्माष्टमी दिन बारिश होवत। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन, कमेंट करके जरूर बताओ। आशा करत हूँ आप सब बने बने हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज के व्लॉग ला मैं चालू करत हूँ। सुबह के 9 बजती आ गे हवय, 8:45 हो गे हवय संगवारी हो। अउ आज ना मोला काम बुता करत ले बहुत ज़्यादा लेट हो गिस हवय, परी भी ना बहुत ज़्यादा तंग करत रहिस संगवारी हो। त ना मैं ओला सोवा उवा के ना अभी जस्ट बैठे हवं, अउ मोर काम वाम भी पूरा नहीं होए संगवारी हो। अब बस खाना बस बना हवं, पानी भरे हवं, बस बर्तन बस मंजा हवय, अउ बाकी मोर काम बचे हवय, झाड़ू वाड़ू लगाना हवय, जो कि पूरा बचे काम ह। तो संगवारी हो, आज हरे कृष्ण जन्माष्टमी संगवारी हो, त आप मन ला कृष्ण जन्माष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ आप मन संगवारी हो बताहू कि कौन कौन उपास हव आज, तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। काबर कि बहुत झन मन रहिथे ना, लड़का मन भी रहिथे, लड़की मन भी रहिथे, कृष्ण जन्माष्टमी उपास रहिथे संगवारी हो, त कमेंट करके बताहू। अउ मैं अभी काम बुता करहूँ संगवारी हो, मोर बहुत लेट हो गे अउ भूख भी लगत हवे। अउ मैं आज उपास नहीं हूँ, मतलब कि मैं हा राहत रहे हूँ पहली उपास, अउ ना पर थोड़ा ना ओ साल नहीं रहे हो ना, तब विखना गे हे। पर अउ नरियर वरियर दे के फिर से रह जाथे ना एक बार, तो वैसे दे के बाद में रहूँ, अभी नहीं रहूँ, ऐसे सोचत हूँ मैं हम। त ना संगवारी हो, मैं उपास नहीं हूँ, मोर भूख लगत हवे, त मैं जल्दी से काम वाम कर लेथव, ओकर बाद ना खाना वाना खाहूँ संगवारी हो। अउ परी घलो सो हवे, एकदम जल्दी कन उठ जथे, त जल्दी जल्दी मोर करे लगही। अउ हमर गाँव में रेडियो बजत हवे आज। हाँ संगवारी हो, आज ना बालक दास के जयंती घलो हवे साथ में, गुरु बालक दास के जयंती हमर सतनामी समाज के संगवारी हो, त ना गाँव में रेडियो बजत हवे गाना। तो संगवारी हो, कंटिन्यू अपन वीडियो में बने रहू। अगर मोर चैनल में नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहू। अउ संगवारी हो, आप मन ला अगर कुछ पूछना रही ना, त ना कमेंट करके जरूर पूछ लू संगवारी हो। देखो हमर बइला मन बंधाय। अउ पापा गे अभी बस्ती साइड गे घूमे ला। तो संगवारी, आप मन कंटिन्यू मोर वीडियो में बने रहो। मैं आप मन से मिलता हूँ थोड़ा देर बाद, काम वाम करहूँ संगवारी हो, ओकर बाद मैं मिलहूँ। तो संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, अभी बज चुके हेवे, 1 बजत हे संगवारी हो, अउ वो अभी तक ले काम से नहीं आए, उपास हवे संगवारी हो। देखना, वो काम में घलो चल दे हवे, मैं बोले रहे जल्दी आ जाबे ऐसे करके, फिर भी अभी तक ले आए नहीं है, मैं देख के छा। अउ हमन ह नहा खोर के बैठे हवन, ये दे परी बेटू ह वो दे खेलत हवे। ओला ना संगवारी हो खांसी पकड़े, ते वजह से बेचारी सो भी नहीं पाते, त ना अभी खेलत हवे, मस्ती करत हवे। सो रहिस हवे, पर बहुत खांसी आत रही ना, ते वजह से जाग गए। मैं थोड़ा से अभी रील वील बना, दोनों झन, मतलब मैं अउ परी बेटू बनान। जय जोहार कर दे बेटू, संगवारी मन ला। स्माइल दे दे। देखो संगवारी हो, मोर परी बेटू आप मन के लिए हमेशा स्माइल देत रहिथे, अउ स्माइल के साथ आप मन ला जय जोहार बोलथे संगवारी हो। तो मोर परी बेटू के लिए एक लाइक कर देना प्लीज संगवारी हो। तो चलो आप मन ला देखात हमें यहाँ। अउ तो संगवारी हो, मोर पति देव ह आज हवे उपवास, वो भी कृष्ण जन्माष्टमी के उपवास हवे संगवारी हो। परी बेटू ह देखो काला अमरत हवे, बटन ला, बटन ला अमरत हवे। चालू करहूँ ऐसे करके। अउ परी के पापा अभी तक से नहीं आए संगवारी हो। मैं बाहर निकले के दिखात हूँ आप मन ला। मैं तैयार हो रहे हूँ, ये दे उपास तो है पर बन ठन के मैं हवा। काबर मैं रील वील भी बना हूँ ना संगवारी हो, अभी थोड़ा सा तैयार हो त पोस्ट करहूँ त अपन मया दुलार बनाहूँ दे दुहू संगवारी। मतलब मोर लाडो आवत होही दरवाजा में रहिथे, वैसने आके बैठे जथे संगवारी हो। अउ आज मौसम न संगवारी हो एकदम तबाही हे, देख सकथा अपन ओदे दिखत होही, एकदम बदली करे हवे। थोड़ा से बस पानी गिरिस हवे, उतना नहीं गिरिस हवे। अउ ना हमर गाँव में गाना बजत ते आवाज अभी आवत हवे। इतना बेर बताओ ना, तना बेर एकदम धीरे धीरे वॉल्यूम रहिस त नहीं आत रहिस हे, अभी अच्छा आवत हवे। एक नंबर लगे संगवारी हो मौसम, मस्त बादल हे दे, काला काला करे आधा नीचे देख लो। बस ओकरे इंतजार हे, बेचारा भूख प्यास में काम में गे तभो ले। का करबे संगवारी हो, मत जा केहेंव तभो ले गिस हवे। ठीक है संगवारी हो, वो आही, तेकर बाद मिलथव आप मन से। आप मन कंटिन्यू वीडियो में मोर बने रहू संगवारी हो। तो संगवारी हो, अभी शाम के बज चुके हेवे 4:30, अउ ओहा काम ले आइस हवय लगभग 3 बजे कस आइस ना, 3 बजे कस आइस हवय, हमन सो गे रहे हवन ना, त वीडियो नहीं बना पाहा। आही त देखाहूँ कहत रहते, त ये देखात हूँ, ये दे आ गिस हवे। अब बहुत देर हो गए, थोड़ा सा आराम करिस हवे, तहन ये काम बुता करे में थोड़ा सा परील धरिस तहन फिर उपवास है ना, तेकर बर अभी सेवई बनाबो अउ पूड़ी रोटी बनाबो थोड़ा से, फिर एहा फरहार करही। अभी करबे त 12 बजे करबे। 1 बजे। 1 बजे करबो। भूख लगत, भूख लगत कहत रहिस हवे ह, काबर काम में भी गे रहिस हवे, काम करके आए बेचारा, 400-500 कमा के आगे से। कृष्णा भगवान ला ना खवा लेबो, ओकर बाद खाबो। हाँ, तो संगवारी आप मन ह चलो बने रहू वीडियो में, अउ मैं देखात हूँ मैं आज का का बनात हूँ तेला, अउ तैयारी चलत हे। कृष्णा भगवान ला खवाबो, उहुल देखाबो। हाँ, आठे कन्हैया बनाबो हमन ह, तहन ओला खवाही, पूजा आरती करही, ते तहुल देखाबो संगवारी। तो चलो आप मन ल देखात हूँ मैं तैयारी कर रहे हवा, अउ देखात हूँ कैसे का का बनात हन तेला। तो देखो ये दे हंसू बेबी ओती खेलत हवे, माचिस के खोखा ल धरे हवे ना बेबी। हमें ओमे रोटी बेलहूँ के बेलना चक्की रखे हैं, इधर तनेच के बनात हूँ आटा के पूड़ी रोटी बनाहूँ। अब ये दे चूल्हा आगी जलात, वो पार पानी अंधारे ऐसे करके, तो गैस घलो खत्म हो गए संगवारी, तो अंदर में चूल्हा जलाए हवा, का करो। तो चलो संगवारी हो, बने रहू आप मन मोर व्लॉग में कंटिन्यू। मैं देखाहूँ आप मन ला मोर हंसू बेटी कितना मस्त दिखत है ना बेटा ये। तो चलो संगवारी हो, आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ मैं मिलता हूँ आप मन से थोड़ा देर के बाद। तो संगवारी हो, मैं हा ये दे रोटी बेलत हवं। अब एला ना काटत जात हवं, गोल गोल चपका वाले नहीं करत हवं, बस इसमें समोसा वाले कट में करत हवं। तहन ओकर बाद पूड़ी बनाहूँ, तहन ओकर बाद सेवई घलो बनाहूँ संगवारी हो। फिर आठे कन्हैया बनाबो, फिर आरती वारती करबो हा, फिर खाना वाना खाई। बहुत देर से भूख लगल हे, कहा थे। ए लात हे, एला धरो हंसू ला। एक रोटी भी ले देखा। गरम हो चुके हैं। कढ़ाई में तेल डला गे संगवारी हो। ये देखो। अउ मोर पकलू हा। चालू हो गई। कैसे तपाथे? अला नहीं तपा बेटा, रोटी खाएंगे हम लोग तो। हाँ, हाँ, मम्मी रोटी तोला पहली देही। तो संगवारी हो, मैं जल्दी जल्दी से बेल लेता हूँ, काबर मोर तेल भी गरम हो चुके हैं। तेल एकदम आ जाथे ना संगवारी, त ना ओकर खुशबू आथे, तेल आगे हो कहिके। दौड़ दौड़ तले ओकर खुशबू, हाँ। ये दे, एला पकड़ना यार, मोर रोटी पूरा बर्बाद कर। तो संगवारी हो, रोटी डल के अउ तेल ह आ गे हवय। अउ कैसे फूलत तेल देखा, ये। अंधेला अंधेला दिखा संगवारी हो, बाहर में पानी गिरत हवय, मैं अंदर में जला हवं आगी। तो संगवारी देख सकथा आप मन ह, हमर पूड़ी रोटी कतना मस्त फूलत हवे। ये दे, अभी सेकाय नहीं अच्छा से। लाल लाल दिखी ता। टुई, टुई, टुई। आगी अच्छा बरत हवे, त एकदम मस्त सेकाही हे। और वहाँ दरी छोड़ के आहा संगवारी हो। ये हो गए सेका गे दे। लाल लाल दिखत हे। तो संगवारी हो, हम सब्बो ला बना लेथन, फिर मिलथन हमन, हाँ? हाँ। बोल जी। ठीक है संगवारी हो, वो वीडियो में कंटिन्यू बने रहो। अब मिलथन सबो ला बनाए के बाद। हाँ। संगवारी हो, देखो कतना पानी गिरत हवे। ये दे, हमर छत से निकलत हवे, मतलब नीचे आवत पानी, ये देख सकत हव। ये दे, आज कृष्णा जन्माष्टमी हरे अउ कृष्णा जन्माष्टमी के दिन बारिश होवत हेवे। अउ हमन ये दे बाहर के निकले हन परी अउ मैं, ओकर पापा बनावत हे पूड़ी रोटी, है ना हंसू? परेशान कर दे रहिस हे, मोला बनान नहीं देत रहिस हे, तेकर सेती वो बनावत हवे। क्यों लाडो? कैसे देखत मोला? एकदम बारिश, पानी गिरत हवे बिकट। अउ ठंडा ठंडा हवा चलत हे, बहुत अच्छा लगत हवे संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, ए तरफ मोर पूड़ी रोटी बन गे हवे, अउ ए तरफ सेवई बनत हवे। ये दे, एमा अभी दूध उध नइ डलाए, ना अभी इलायची नइ डलाए, त मैं अभी दूध डालहूँ। त पहिली मैं इलायची डाल देथव संगवारी हो। ये दे, मैं एमे कुचर के रखे हवं, तेला डाल देथव। ये दे संगवारी हो, मोर सेवई ह एती होत रेडी, एकदम धुआं धुआं होवत हवे संगवारी हो। अउ ना, ये देख सकत हव आप मन ह, अउ एमे डलही दूध। देखो दूध के पैकेट, ये दे अमूल दूध संगवारी हो, एमे डलही दूध, पूरा एक पैकेट डालत हव। अब देखो संगवारी हो, मोर सेवई के इतना मस्त दिखिस हे, अउ खाए में भी बहुत टेस्टी टेस्टी बनही। ये देखो संगवारी हो, टेस्टी टेस्टी सेवई बन के रेडी है हमारा। बन गे संगवारी हो, अब मैं ह बनाहूँ खाना। अब पूड़ी ह एती बर अतने ही बने हवे, त थोड़ा से चावल चढ़ाए लगही, त मैं थोड़ा से चावल घलो बनाहूँ संगवारी हो। एमन तो बन गे। अउ वो तरफ परी के पापा परी ला खेलावत हवे, गेट के बाहर हवे, रोवत रहिस ते वजह से। अउ देखो कतना पूरा बीछ बीछ दे हवे, ये दे सब पूरा माते हवे। लइका रहिथे संगवारी हो, त घर के हालत पूरा बिगड़ जथे। तो देखो संगवारी हो, मोर सेवई एती बन के रेडी हो गे हे, अउ पूड़ी घलो बन गे हवे। अब मैं बैठे हुए तभी अंधेला में, एकदम अंधेला आवत हे, ये देखो लाइट के सामने में हवं। तो चलो संगवारी हो, आप मन से मिलथंव मैं थोड़ा देर बाद। अउ हाँ संगवारी हो, वीडियो थोड़ा लंबा होत रहिस ना, ते वजह से मैं थोड़ा सेवई के पूरा वीडियो नहीं बनाया हूँ, अउ पूड़ी के भी नहीं बनाया, अउ परी भी ओती बर रोवत रहिस ना, तेकर सेती। त आप मन ह काम चला ले संगवारी हो, इसने कंटिन्यू वीडियो में बने रहो। अउ मैं मिलथंव थोड़ा देर बाद आप मन से।